कह रहे हैं का? कि भौजी मोरो करा दो ब्याह। देखो तो पहले अपनी शकल तो देख लो एक दाईं शीशा में हो, हैं? कैसे लग रहे? काहे, शीशा में का कमी है बताओ? ऐसा लग रहा है जैसे गब्बर सिंह आ गए हो। अरे जा तो चलन आ गई। हाँ, ऐसो। अरे ओ बसंती। के भौजी मोरो करा दो ब्याह, चैन ना ठंडन में, भौजी मोरो करा दो ब्याह, चैन ना ठंडन में। हम कह रहे भौजी, हम गर्मी निकाल लेत, बसकाओ निकाल लेत, जे ठंडन नहीं निकलत। काहे? ठंडन में तो ऐसे लगत। रजाई भरवा लो अच्छी बड़ी सी। अरे जैसे ही परवे माओ को जाड़ो, अरे जैसे ही परवे माओ को जाड़ो, वो जड़कारे में, जड़कारे में रोम रोम ठाड़ो। अबे होगा रे, हो जाओगा रोम रोम ठाड़ो, नहीं हो जाए तो मूछ मुड़वा दे। हो जाए के नहीं? जैसे ही परवे माओ को जाड़ो, जड़कारे में रोम रोम ठाड़ो। लेकिन राजा। अरे भर भर आवे ताव, ओ भौजी भर भर आवे ताव, चैन ना ठंडन में, भौजी मोरो ब्याह कराओ, चैन ना ठंडन में। राजा। सही में भौजी, हमें साथ हमें कछु नहीं सुझा रहो, कछु अच्छो नहीं लग रहो, कोनो त्योहार नहीं अच्छो लग रहो। ये नहीं लगे, लेकिन हम बताएं दिक्कत का है। का है? मैं तो लग रही मोर, हाँ। हम लग रहे जौन को तुम्हें दिखाएं सो ऐसे ही लगो। अच्छा। अरे मैं तो लग रही मोर, ते लग रहो कौआ करिया। मैं तो लग रही मोर, ते लग रहो कौआ करिया। हम जा कह रहे। राजा, अरे टेढ़ो मेढ़ो घड़िया घुल्ला, ओ मोरी जवानी है रसगुल्ला, मोरी जवानी है रसगुल्ला, मोरी जवानी है रसगुल्ला। अरे गड़िया घुल्ला तनक दिखा दो, और रसगुल्ला को सीरा चिखा दो। बिल्कुल, इतनो मिले कटोरा भर के पी लीजो। हमें कुछ नहीं सुझा रहो। अरे ना भा रही मोखों सकरात। और? ओ कर कर रे गए दोई हाथ। का? रोटी बनाउत बनाउत देखो उलझर गओ बेलना। बिल्कुल उलझर। बेलना उलझर गओ हाथन पे, देख लो। ऐसे तो हमन के बिल्कुल पर जाते। भैया कह रहे, काय? गड़िया घुल्ला हमें दिखा दो, रसगुल्ला को सीरा चखा दो, रसगुल्ला को सीरा चखा दो। अरे केसऊ मन भरमाओ, केसऊ मन भरमाओ, चैन ना ठंडन में, भौजी मोरो ब्याह कराओ, चैन ना ठंडन में। काय नहीं होने? एक काम कर लो, एक लाइन बहुत आई है, चल भी रही। कौन सी? कौन सी? अपने लवर को, सुने, अरे अपने लवर को धोखा दो, अरे अपने लवर को धोखा दो, ओ मुझे भी डार्लिंग मौका दो। अपने लवर को धोखा दो, ओ मुझे भी डार्लिंग मौका दो। अरे अपने लवर को धोखा दो। कौन धोखा दे के आ सकत, ब्याह तो तुम्हारा हम तो जा जानत, अरे जितनो मांगे सो धन दो, और दाव लगे सो तुम। और का? अरे जितनो मांगे तुम धन दो, और दाव लगे तो फिर रन दो। अब का कह रही, बताओ कैसी है तबीयत? हमारी तो बढ़िया है। हम जा कह रहे हैं, हाँ। अगर आसों ब्याह नहीं हुज्जे, तो हम बाबा हो जाएं। नहीं, नहीं। हम बाबा हो जाएं राम रहीम घाई। हाँ, हो जाओ सो। हाँ, सही कह रहे। तो का कर ले हो? फिर? हाँ। मोरे प्यार की हो जे जीत, मिल जे कोनो हनी प्रीत। हम तो फिर उतई के, हाँ। अब भजन तई होगा। ओ अब भजन तई होगा, चैन ना टंडन में, मोरो ब्याह कराओ, चैन ना टंडन में। बोलो, अब दो जनी चिमा गई। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं चिमाने का है। ये हारे आ गई। हाँ। हमारी तरफ भाई हल्ला करके मजा उतारी है। ऐसे कैसे मजा आओ? इन्हें आज चुनौती है, जे जोन भी लेन गाए, हम नौ जवाब बना के गाए, अगर हम हार जाएं तो इतना ही मुर्गा बने। सुनो, सो छेला नंबर एक वो चक्का, जो सब जने जानत होंगे कि छेला नंबर एक वो चक्का, सो फुक्का लुक्का दारू खोर, फुक्का लुक्का दारू खोर। छेला नंबर एक वो चक्का, छेला नंबर एक वो चक्का, फुक्का लुक्का दारू खोर, फुक्का लुक्का दारू पीस लंबो नहीं बजाएंगे, जब तो ध्यान भूल जाए। सही कह रहे हैं। अब हल्को पीस बजाओ नहीं, अब तुम फिर कहूँ खबर कराओ, तुमने का कही? के छेला नंबर एक वो चक्का, ओ छेला नंबर एक वो चक्का, फुक्का लुक्का दारू खोर, फुक्का लुक्का दारू खोर। रुक जाओ, साता पकड़ो भज्जा हो, हमें क्या तो लन दे। हाँ, के गोरी नंबर एक वो चक्कू। अच्छा। के गोरी नंबर 1 उचक्कू लुक्कू छुक्कू धरी छिचोर। और जा तो तुमने हमारी लाइन कह दई। हमने कह दई लुक्का, अब ये लड़ाई होत तो ऐसी तो हो जे वो के तुम कंडा नहीं, तुम कंडी। उन्हें तुम रंडा नहीं। और का? जवाब तो ये सब दो जे। हाँ। के गोरी नंबर 1 उचक्कू लुक्कू छुक्कू धरी छिचोर, लुक्कू छुक्कू धरी छिचोर। और सुनो। हाँ। तें नंबर 1 को दरुगा और यही से फिर ना लड़ूंगा। छह सात गांव में तेने घर घर से काढ़ो कड़ूंगा। हैं? बैठ जाओ, भैया, बैठ जाओ, नहीं, डिस्टर्ब नहीं करो। सो पड़ूंगा मोटो धर दो गाने, ए पड़ूंगा मोटो धर दो गाने, थाने देते हाजिरी भोर, थाने देते हाजिरी भोर। अब तुम्हारी कहें तुम कैसी हो? आओ कह दो। बताएं ये कैसी हैं? कि सिल बिल्लू कल्लू किच्चू। तुम्हें लग रहा तुमसे गोरे हैं। तुम हमसे काय कहेंगे? हम लग रहे क्या ऐसे? आओ, लग रहे हैं। सिल बिल्लू कल्लू किच्चू, ते पक्की घिनऊ अख मिच्चू। मतलब हमसे कह रहे अख मिच्चू, तुम अपना चश्मा खेंचो सो पतो चल जाए। ये तो हमारी अदा है। ये हमारा एंटीना है लोकगीत कैच करने का। बिल्कुल। और का? सिल बिल्लू कल्लू किच्चू, ते धरी घिनऊ अख मिच्चू, सिल बिल्लू कल्लू किच्चू। के जा तो भारी धरी कुलच्छू। हमें कहने से जा तो भारी धरी कुलच्छू, ईको बलमा मिलो है ठोर। ए, उते ना जा जिनाता उठा के फेंक दे माँ खंती में। के जा तो भारी धरी कुलच्छू, ईको बलमा मिलो है ठोर। लुक्कू छुक्कू धरी छिचोर। लेके सुना राजा। हाँ, कह ले। के जो अनपढ़ मूसर ठेला, मूसर ठेला, एक नंबर। अच्छा। के जो अनपढ़ मूसर ठेला, कई जी खां धरे झमेला। और सुनो राजा, हाँ। ओ महीनन ते सपरत नैया, हम कह रहे 15-15 दिन आओ, ठंडन में तो महीनन। अब हमें सही नहीं जा रही, देखो, हमें चुटा ठंड आ गई। हाँ, हम कह रहे इतने घिना है कि ना ऐसी उंगरिया डाल डाल गोली बना बना के निकारत। अच्छा। नाक के। के महीनन ते सपरत नैया, सो हो गो असल खजेला। महीनन ते सपरत नैया, सो हो गो असल खजेला। सो धीरू राजा असन। जब तक हम नहीं कह लेवे, को नहीं बजा जो। हाँ, चलो कह लो। दत काड़ू भाड़ू ओठ मल्लू। और उठ जाओ, तुम्हारे गोड़े। दत काड़ू भाड़ू ओठ मल्लू, लमगोड़ू तुतू पतल्लू। तो अबे तुम तुतले हो के गाना गाओ थे। हाँ। और का? सज्जा कह रहे, दत काड़ू भाड़ू ओठ मल्लू। हाँ। लमगोड़ू तुतू पतल्लू। मतलब जो तुमने अपने ऊपर बनाओ पूरो, तुम पतरे हो, तुम ही ओठ मल्ला हो, तुम ही सब कछु, हम तो कछु जरकन पेरे, अगर जरकन नहीं पेरे हम तो कह रहे तुम ऐसे लगे जैसे मक्का की भुंटिया नीच दई हो। हम जा कह रहे तुमसे 5 किलो वजन में ज्यादा निकरे हैं। सो बे केवल दो जन को वजन यह है। काहे को? हाथन को। हओ, के दत कड़ू भड़ू उठ मल्लू, लमगोड़ू तुतू पतल्लू, देखत की भारी कल्लू। लेकिन सुनो, के धीरू राजा असल खोजेला, के धीरू राजा असल खोतेला, सो तोसे साजे बेला ढोर, तोसे साजे बेला ढोर।